अरे पइरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखरे तोर पइया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। सोहय बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, सोहय बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, चंदा सुरुज बनय तोर नैना, सोना धाने के अंग, लुगरा हरियर हे रंग, सोना धाने के अंग। रईपुर कनिहा सही, हाथ सुख पकड़, दुर्ग बस्तर सोहय पैजनिया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। छत्तीसगढ़ महतारी की जय। महतारी की जय। देव की जय। देव की जय। देव की जय। देव की जय। छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। महतारी की जय। महतारी की जय। छत्तीसगढ़। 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 जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिंदाबाद। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिंदाबाद। पुरखा देवता की, ग्राम देवता की, महतारी की। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। जतका झन भी सहयोग करे हो, चाहे धन से हो, चाहे मन से हो, चाहे तन से हो, तो आपके सबके सहयोग ला मैं धन्यवाद करता हूँ। अउ जेन उद्देश्य से हमन ये रैली ला निकालथन, ये भीड़ ला देख के एहसास होथे कि वो उद्देश्य हमर बहुत जल्द पूरा होही। अउ मैं ज्यादा नहीं बोलंव, सबो भैया मन ला, दीदी महतारी मन ला धन्यवाद देथंव। अइसा रैली में आप सब संघरव, अपन संस्कृति ला जानव, अपन लोग लइका मन ला जनवावव। साल भर के रिपोर्ट कार्ड हमन देखन, साल भर का बूता करिस आपके संगठन, आपके लइका मन के, तो यो साल बड़का बड़का बूता होए हे। अगर ओला मैं गिनाए ल चलहूँ तो वही में बेरा पहा जाही, लेकिन अभी हाल में ही घटना होए रहिस हे, लगातार मुआवजा हमन देवायन। पिरदा में बहुत दुखद घटना होइस, पिरदा के बारूद फैक्ट्री में, ओमा नौ झन हमर छत्तीसगढ़िया भाई मन ह शहीद होइन हे अपन कर्तव्य पथ में बूता करत। ओमा से दो परिवार हमर आंदोलन ला आखिरी तक के तन बहुत ताकत के साथ हमर साथ जुड़े रहिस हे। दो परिवार यादव परिवार हे। मैं वो दोनों यादव परिवार ला ये मंच में बुलाना चाहता हूँ, हमन ओकर सम्मान करें। अरे वो, एक मिनट आओ, भैंस लेके। पिरदा गपता के यादव परिवार मन शायद भीड़ के बीच में कोनो मेर होही, जल्दी आ जाए। दूसर के फर्ज पूरा नहीं होय। आज वो संदीप कुमार जी के आधार कार्ड पूरा पर्स हमर पास आहे। संदीप कुमार जी आके ले। छत्तीसगढ़ महतारी की। ये महतारी मन ला आप देखत हो, फैक्ट्री खोलथे अउ हमर मन के कब्रिस्तान बनाथे, ओमन ला 34 लाख चेक, 34 लाख के चेक मिलिस हे, 1 लाख रुपये नगद मिलिस हे अउ 5 लाख रुपया प्रकाशक शशांक के द्वारा मिलिस हे। ये मोर क्रांति सेना भाई मन के सहमत हे। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, जय जोहार। बढ़िया सुसरी उसरी पार के अनुशासित ढंग से चला के बढ़िया रैली करिस। वो छत्तीसगढ़िया ड्राइवर संघ आज हमर पहरो में ड्राइवर मन भी संगठित होवत हे। छत्तीसगढ़िया भाई मन के शोषण बहुत होय, पुलिस वाला मन जान। परम पूज्य गुरु बाबा घासीदास की, राजा गुरु बालक दास की, छत्तीसगढ़ महतारी की। छत्तीसगढ़ महतारी की। काय ब्रिगेड? अमित भैया, जरनैल सिंह जी सड़क सिधार गे, लेकिन भैया मन अपन कला के रूप में सुभाष भाई ला आज होही तो हमारे मंच में। एकरे साथ आप मन देखे हो कि ये छत्तीसगढ़ में का नहीं है, ये अखाड़ा हमार मार्शल आर्ट है। अच्छा अच्छा कराटे वाला मन चित कर दे तुरंत। सुआ नृत्य नेवई वाले बहिनी मन होही तो आ जाए। एक नवा चीज भी देखे हो, नवा जिनिस, नवा कला, पंथी नृत्य, गुरु बाबा घासीदास जी के पंथी है ना हमन। थोड़ी और रह गए, अगर नहीं आ पावत तो हमन घर जाके सम्मान करबो, अगर घर चल दिन होही। माई लोगिन के जाते दिया बाती बेरा के बेरा है, होगे, दार भात रांधे के बेरा होगे, सबके परिवार हे, हो सकथे, ओमन चल दिन होही। बड़े बड़े यूट्यूबर मन के सहयोग क्रांति सेना ल मिलथे, अउ सहयोग का ओमन हमर एक अंग है, हमर सदस्य में। मैं सब्बो यूट्यूबर मन बर एक बार जोरदार ताली चाहत हूँ, अउ मैं अउ हमर सियान मन सबके सम्मान भी करना चाहत हूँ, लेकिन आज थोड़किन बेरा के कमी, दीदी मन के परिश्रम, ओकर पूरा टीम के परिश्रम के कारण आज छत्तीसगढ़ी ला ये स्थान मिलिस। मैं जोरदार ताली चाहत हूँ लता राठौर जी। धन्यवाद भाई। आप सब अतेक झन जुरियाए हव, सबले पहली आप ला हरेली तिहार के अब्बड़ अकन बधाई। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, बोलो छत्तीसगढ़ महतारी की। जैसे आप सब झन जानत हव, अभी हमन छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के बहिनी मन दिल्ली में जाके जो लड़ाई लड़े रहे, वही नई राष्ट्रीय शिक्षा नीति सरकार ह लागू करे के घोषणा कर दे हे। अउ दूसर चीज, जब हमन कोर्ट में पिटीशन डाले रहे, तो सरकार के निर्णय आइस, सरकार जवाब दे हे कि छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाई लिखाई शुरू हो, एकर बर जो पिटीशन डाले गे हे छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के द्वारा, तो वो पिटीशन ह कई झन अभी अफवाह अतका उड़ात हे कि छत्तीसगढ़ी के जो पिटीशन डाले गे रहिस हे, वह रद्द हो गए हे। लेकिन निराकृत करना माने का होथे? निराकरण होना। तो मैं ये मंच के माध्यम से कहना चाहत हूँ, जे मन कहत हे कि रद्द हो गए हे, तो नहीं, सरकार ह हमर सवाल से, ओकर जवाब से हम संतुष्ट हो गए हन, अउ हमर केस ह निराकरण हो हे। हम चाहत हन कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाई लिखाई हो, वो ह तुरंत लागू होही। तो ये हमर जीत हे। एक वर्ग विशेष नहीं चाहे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना जे बूता करत हे, ओमा वह सफल हो। काबर कि एकर श्रेय लेने वाला जो अभी सरकार आए हे, वह श्रेय लेना चाहत हे नई राष्ट्रीय शिक्षा नीति के तहत। जब हमन जो 2016 म दिल्ली गेन, तभे हमन पीएमओ कार्यालय म प्रधानमंत्री जी के पीएमओ कार्यालय म जाके अपन बात ला बहुत गंभीरता के साथ रखे रहेन। जंतर मंतर म बैठे रहेन, तभे हमर बात ला संज्ञान ले रहिन प्रधानमंत्री जी। हमरे बूता ला आज सब झन श्रेय लेहे के होड़ म लगे हे। तो नई राष्ट्रीय शिक्षा नीति तो वही समय कई राज्य म लागू हो गे रहिस हे, चूंकि छत्तीसगढ़ म कांग्रेस के सरकार रहिस हे तब लागू नहीं होइस। अब ओला अपन श्रेय लेहे खातिर जो करत हे, ओमा हम बहनी मन बहुत मेहनत करे हन। 10 साल से, लगातार 10 साल से कोई संगठन म जुड़ के अपन तन, मन, धन, अपन जीवन के 10 साल देना बहुत बड़े बात हे। न कोई पद के लालसा, न कोई प्रतिष्ठा के लालसा, न कोई हमन ला कोई बाहरी, ऐसे नहीं कि कोई पैसा से सपोर्ट करथे कि कोई समय देथे। हमन अपने ही बहनी मन पूरा तन मन से समर्पित हन, काबर कि हमन छत्तीसगढ़ महतारी के सेवा बर जुड़े हन। मैं एक भाई आज जब परिचय करिस, तो वाकई मैं छत्तीसगढ़ महतारी के एक सक्रिय कार्यकर्ता के रूप म काम करना चाहूँ आजीवन। मोर तो जीवन के एक लक्ष्य हे कि आप मोला कोई भी, चाहे आप मोला कोई भूमिका दव, चाहे मत दो, मैं अपन जीवन ला समर्पित कर दे हूँ छत्तीसगढ़ महतारी के सेवा बर। अउ जो मोर जो सांस्कृतिक यात्रा हे, भाषाई क्रांति हे या सांस्कृतिक क्रांति करे के जो लक्ष्य लेके मैं अपन जीवन म चलत हूँ या मोर साथ जुड़े जो बहनी चलत हे, ओमन छत्तीसगढ़ के इतिहास म अपन नाम स्वर्णिम अक्षर म दर्ज करा दे हें। काबर कि एकर ले पहली कोई भी संगठन जेन छत्तीसगढ़ी ला बोले म लजाए छत्तीसगढ़िया, वो आप जो छत्तीसगढ़ी के जो स्वरूप आप चारों तरफ देखत हव, ओमा एक स्वाभिमान के भाव हे। एक छत्तीसगढ़िया भाई ह अपन भाषा बोली ल जो बोले म लजाए, बुता करे म लजाए, चार झन के आगू म, आज हमर बड़े-बड़े पद म बैठे आदमी मन पूरा छत्तीसगढ़ी ही बोलत हे। तो ये हमर प्रयास हे, एकर श्रेय हमन ल लेना चाहिए। अउ जब तक हम घर म बैठ के कछु बोलबो नहीं, बैठे रहबो, तो नहीं हो। तो बहनी मन जो छत्तीसगढ़ी ल लेके ओला बचाए के उदिम म प्रयासरत रहिन हे, वो सब बहनी मन, भाई मन ला मैं हृदय से हमर क्रांति दूत नाट्य मंच गांव बालोद अउ उतई। बढ़िया भाई बहनी मन ला ये गरिमामय मंच की तरफ से जोहार करत हूँ, बधाई देवत हूँ। आने वाला हमर हरेली तिहार के बधाई देना चाहत हूँ। आज के जबर हरेली रैली के बधाई देना चाहत हूँ, आप मन के एकता के बधाई देना चाहत हूँ, आप मन के तन्मयता के, कि पानी गिरत गिरत में भी आप मन पूरा रैली ला जहां से निकलिस पावर हाउस चौक से लेके ये रिसाली के दशहरा मैदान तक के आप मन निभायो, तेकर बर बहुत बहुत बधाई, बहुत बहुत आभार। संगी हो, चूंकि बहुत कम समय में कहे बर हमन ला भैया हा कहे, तो मैं सबले पहली ये मंच से हमर शहीद भरत लाल साहू जी अभी हाल ही में शहीद होए हे, अउ रितेश सिंह कांगले जी, वहू दोनों झन अभी नक्सली हमला में शहीद। जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला आप मन जेन मया देव, ये मया हा बहुत रीत भले वोट में नहीं दिखिस तो का होगे, आने वाला समय में मोला यकीन है कि ये धरती के लाल मन, ये अमीर भुइयां के गरीब बेटी बेटा मन, ये जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला भरपूर मया दिही। अउ ये प्रदेश के शिखर में बैठार के ये प्रदेश के तकदीर ला बदले के काम करही। आप मन जानत हव, जब भाजपा के सरकार रहिस, तब कांग्रेस के सरकार ह कहय, भैया, तुमन जंगल ला काटत हव, हसदेव ला काटत हव। एकरे मुखिया आके कहे रहिसे, तुमन हसदेव के जंगल ला काटत हव। अउ एकर तुमन ला सबक सिखाए जाही, छत्तीसगढ़िया मन मिलके वो भारतीय जनता पार्टी के सरकार ला, 15 साल के सरकार ला 15 सीट में सिमट दिस। जइसे कांग्रेस ये सरकार के सत्ता में पदासीन होइस, वहू उही दिशा में काम करे के चालू कर दिस। वहू हा हमर हसदेव के जंगल ला लगातार काटना चालू कर दिस, अउ काटिस तो काटिस, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के 22 झन सेनानी मन ला जेल घला भेज दिस। अभी आप मन मंचन देखे हो, हमर मन के कोई सुनइया नहीं है। ये मन हमन ला खेदारत खेदारत हमर घर से, हमर खेत से, हमर खलिहान से खेदारत खेदारत हमन ला घुरवा में लान दे हे। हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी घुरवा से लेके फिर से ये प्रदेश के मुख्य बिंदु मुख्यमंत्री के गद्दी में लाके छत्तीसगढ़िया मन ला बैठारना चाहत। ये निवेदन के साथ मैं ये दो लाइन के साथ अपन बात ला सुनावत। गजब कलेचुप गुंगवाएन, गजब कलेचुप गुंगवाएन, अब भभक के आगी बरना हे। छत्तीसगढ़ बर जीना हे संगी, छत्तीसगढ़ बर मरना हे, छत्तीसगढ़ बर मरना हे। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। धन्यवाद। भैया गिरधर साहू जी ला ये माइक में बलावत हूँ, ओकर बाद अमित भैया ला सुनबो आखिरी वक्ता के रूप में, अउ संक्षिप्त ही सुनबो ताकि हमर कलाकार मन के जो बेरा हे वो ठीक ठाक बेरा में कार्यक्रम चालू हो सके। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। आप मन कार्यक्रम ला देखे बर ज्यादा बैठे हो, हमन ला सुने बर कम। हमला मालूम हे कि इंतजार के घड़ी कइसना होथे। अभी अजय यादव भाषण देवत रहिसे, त मोला लगा कि कतका बेर घड़ी आही। तो मैं जइसे साहू भैया ला श्रद्धांजलि दी, वही प्रकार के ये क्षेत्र के बहुत बड़े हास्य कलाकार शिव कुमार दीपक जी ला सादर प्रणाम करते हुए श्रद्धांजलि देवत हूँ, जहाँ भी ओकर आत्मा हो। बैगा सिरहा टीम बर एक बार जोरदार ताली बजाओ। और मैं चाहता हूँ कि अमित भैया उद्बोधन के पहली, जैसे हमर परंपरा है, हमर पहुना कलाकार मन ला गमछा भेंट करके। जिंदा उंदा बात करत तेन मन मोला गारी खवाए के वो दिन में भिड़े। हमर एक तो डॉक्टर अजय यादव जी जिंदाबाद नहीं होई, हमर संयोजक सम्मान्य गिरधर साहू जी जिंदाबाद नहीं होइस। तुमन ह मतलब फूट डारे काम करत। जिंदाबाद अमित भैया नहीं, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बहुत सम्मानित मंच हे। इहाँ व्यक्ति के जयकारा नहीं होय, इहाँ मोर महतारी के जयकारा होय। दाई के जयकारा होगे तो औलाद मन के जयकारा तो अपने अपन होगे। अमित बघेल ह आज हावय, काल मर जही। अरे जयकारा तो ओकर करना चाहिए जेन पहिली रिहिसे, आज हे, अउ आने वाला समय में रही। ये हमर दाई रिही, हमर दाई रिहिसे, अभी भी हे, अउ अवइया बेरा में घलो छत्तीसगढ़ महतारी रिही। एकर सेती जोरदार दोनों हाथ उठा करके मुठा बांध के छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाओ पूरा ताकत के साथ। छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। सभा में कम हे, ये बात के शिकायत हे, मोला नहीं हे। मैं जानत हूँ हमन कइसना होथन। छत्तीसगढ़िया मन अपन आप ल कहूँ नहीं जानबो डॉक्टर साहब, त कोन जानही? नाचे कूदे के रबड़ मजे, डीजे में कनिहा मटका मटका के, खोरा खोरा कान हमर गोड़ पिरावत तब। ये पाय के कि हमर हमर परिवार में बइठ के दू बात गोठ बात कर लेबो, एक दूसर के दुख सुख ला गोठिया लेबो। सुख बर तो सब्बो झन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन रहिस, जब असल बात के पारी आइस, हो सकथे भात खाए बर गे होही। अभी हमर डॉक्टर पीसी लाल यादव जी के बहुत समृद्ध अउ सांस्कृतिक कार्यक्रम हे, जोरदार एक बार हमर ये टीम बर ताली बजा दव, जेन मन रात दिन एकमई करके अपन ऊर्जा देवत हे हमर संस्कृति बर। मैं जागरण के गीत ला जब तक छत्तीसगढ़ नहीं जागही, तब तक मैं गात रहूं। जागव रे जागव बागी बलिदानी मन, सम्माननीय हमर पुरखा, पुरखा देवता, बूढ़ा देव लक्ष्मण मस्तुरिया जी, छत्तीसगढ़ महतारी के आत्मा के आवाज। मैं ओकर दू लाइन से अपन बात के शुरुआत करहूं। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन, महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन, जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अनाचार अन्याय गंजागे, धरती में सब पाप बढ़ागे, लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेलगू। छत्तीसगढ़िया मन के लहू तेल गुर से सस्ता हो गए हे। सबसे सस्ता ये बाहिर ले आए आन प्रदेश के मन छत्तीसगढ़िया मन के लहू तक ला सस्ता बना दे हे। अउ लहू ले महंगी तेल गुर, डाकू भइगे व्यापारी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। मोर पहिली के वक्ता मन, अउ समय के अपन सीमा हे, 10 बजत हे। यशवंत भैया कहे रिहिस कि 9 बजे ठीक सांस्कृतिक कार्यक्रम ला शुरू कर देबो। मोला जब सब बात तो आ गई हे, बात अमित बघेल बोलही तभे बोलही, अइसे नहीं हे। डॉक्टर अजय यादव जी के बाद, हमर बहिनी सम्माननीय लता राठौर जी के बाद, सम्माननीय हमर संयोजक गिरधर साहू जी के बाद, सारा बात आ गई हे, कोई बात छूटे नहीं। जेने कुछ एक बात छूटे हे, मैं ज्यादा समय आपके नहीं लूँ, 10 मिनट से ज्यादा नहीं लूँ, घड़ी खोल के सामने में रख दे हूँ, 10 मिनट से ज्यादा नहीं बोलूँ। अउ मोर वक्ता मन, डॉक्टर साहब बोलिन, एक झन ला श्रद्धांजलि दे दीच, गिरधर भैया एक झन ला श्रद्धांजलि दे दीच, अब मैं कोन ला दऊँ? हम सोचत रहे गिरधर भैया लुढ़क देते, तोला श्रद्धांजलि दे देते, लेकिन वो जिम्मड़ जीव हे। वो कहाथे, जब तक छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी सरकार नहीं बना लौं, तब तक मैं मरने वाला नो हौं। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी सरकार बना। अब एक बात के बड़ा खुशी हे मोला कि हमेशा जइसे हमर जबर हरेली रैली में शराबी मित्र, शराबी भाई मन एको ठन नहीं हे, तेकर बर मैं पूरा संगठन ला बहुत बहुत बधाई देवत। लइका मन के उत्साह, अउ अतेक फोटो खिंचवाए हे आज, मोला मतलब रात में जब सुतहूं तो लगथे कि नींद परही कि नहीं परही। जेती देखबे तेती फोटो खींचत, जेती देखबे तेती चपकत। अउ कभू कभू तो सेल्फी लेवत हे, मैं देखत हंव मोर फोटो खींचत हे, मोरे गायब। अइसे तान के सेल्फी खींचे हे लइका मन ला। मैं उहू मन ला मया दे बर बहुत बहुत धन्यवाद देवत हंव, बहुत बहुत आभार व्यक्त करत हंव। जथे गा, जादा तुमन जिंदाबाद अउ मुर्दाबाद झन करे करव। आन जतका छत्तीसगढ़िया नेता मन बने हे, विधायक, सांसद, मंत्री, अइसने ओकर मन के जय जयकार करा करा के अब ओकर मन के डेहरी में खड़े होय के स्थिति हमार नहीं हे। ओमन तो फूल जथे, फूल के कुप्पा हो जथे। हमें हन। ते बताबे रे। देखो क्या स्थिति होथे, हाँ? जब चुनाव के बारी आथे, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव। सरी चीज तिही अस, ते करबे त होही। जइसे विधायक बनिस अउ भोरहा कहूँ मंत्री बन गे। देखो ना, अब ते मोला सिखोबे रे। छत्तीसगढ़िया के बात करथस। अउ चुनई बेरा मैं छत्तीसगढ़ महतारी के बेटा आंव, तुंहर मितान आंव, तुंहर भाई आंव, तुंहर सगा आंव, तुंहर जात के आंव, मोला जिता के भेजव विधानसभा। अउ जइसे ही जीत जथे, देखव यार, तुमन यार समाज समाज जादा मत करे करव यार, मोर समाज में जादा मोला घेर के रखहू त बदनामी होथे। जब परदेसिया मन अपन कौम बर ईमानदार होथे, अपन कौम ला रखे बर ईमानदार होथे, तब वो राष्ट्रवाद हो जथे। जब छत्तीसगढ़िया मन अपन संग में अपन जात ला, अपन सगा ला, अपन संगवारी ला, अपन मितान ला रख देथे, तब वो जातवाद हो जथे। यदि डॉक्टर अजय यादव बन गे अउ रख दिस तीन ठिन यादव ला, त काकर पेट में पीरा होना चाहिए? काकर पेट में पीरा होना चाहिए? काकरो नहीं होवय। वो परदेसिया मन हमर जबान में रखथे बात कि वो जातिवादी हे, वो जात के रखत हे। जाके हमर धरसीवा विधानसभा ल थोड़कन देख के आ जाहू, एक विधायक बने हे, तेकर मुड़ी से लेके पूछी तक एके रंग हे, एके जात हे, ओकर बर जातवाद के आरोप नहीं हे। अब नचनिया के का बताया जाए, ओला विधानसभा में नाचे बर बलाए। हमर स्थिति बहुत गंभीर हे। अउ गंभीरता जउन होय, गंभीर जउन होय स्थिति, तेमा मैं बहुत क्षमापूर्वक कहना चाहत हंव, एमा परदेसिया मन के हाथ नहीं हे, छत्तीसगढ़िया टंगिया के बेंठ मन के हाथ हे। बने दिन 5 साल एक झन छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री, काय काय करे हे, सब जानत हव, ओकर परिणाम ओला भोगे ल परे हे। अब एक झन ह उड़ियावत हे, हमर ललित में एक ठन बात कथे, त मोला घेरी पे तो बात सुरता आथे। हवाई जहाज में चढ़े, ये सब जतका बने हे, जेन मन छत्तीसगढ़िया के मुखौटा ओढ़ के बने हे, तेकर मन बर ललित भैया चार लाइन लिखे हे। हवाई जहाज पे चढ़े ऐसे, हवाई जहाज पे चढ़े ऐसे कि हम ही हैं, खुदा नहीं। जब हवाई जहाज से गिरे, तब हड्डियों तक का भी पता नहीं। निशर्त काम करे रहेन, बिना कोई लाग लपेट के 68 सीट जितवा के लाने रहेन। 6 महीना हमर सेनानी मन ला जेल, प्रदेश पदाधिकारी मन ला जेल, हसदेव के जंगल के काटे के विरोध करे में 6 महीना अमित बघेल ला जेल। अरे हमर काय बिगड़ही? जेल हमर पैसा से बने हे, चाहे कोनो राष्ट्रीय राजनीतिक दल के मन हो। जब तक छत्तीसगढ़ महतारी आजाद नहीं होही, जब तक छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद पूर्ण तरीका से लागू नहीं होही, 1000 जेल भेज, जाए बर तैयार हन ते भेजत भेजत थक देबे, हमन जात जात नहीं थकने वाला। अब ये छत्तीसगढ़िया मन के मनोबल ला देखे कहाँ हो तुमन? शुरू शुरू में जब जीत के आइस अभी वर्तमान के सरकार, तो ये बात ला कहिस कि हमन ह तुंहरे कारण जीते हन भाई, तुही मन विरोध करे हो तेकर कारण जीते हन। त मैं कहे हंव, यदि 15 सीट सुरता होही तो अभी भी चेत जाओ, जब जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ला जेल भेजथे कोनो सरकार, वो सरकार अगली बार रिपीट नहीं होय, खतम हो जाथे, बर्बाद हो जाथे। पानी पियाए के काम करेन दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल ला, मड़िया गे रिहिस कि को जनी का होही। एलआईबी एसआईबी के रिपोर्ट दिल्ली तक गए हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के 10 सीट विधानसभा में पहुंचत हे। ये ताकत यदि ककरो में हे, ये मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी के कारण हे। वोट नहीं गनाइस, कोई बात नहीं, लेकिन जेन गना हे तेन हमन जानत हन। जेन मया गना हे अउ मनोबल गिरे नहीं हे। आज आप सबके आशीर्वाद से, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के आशीर्वाद से, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के आशीर्वाद से हम तीसरा नंबर में हन। दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल के बाद यदि कोई तीसरा नंबर में है तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी है। तो भैया हो, जरा सोचो यार, जब 3 नंबर में मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन मोला लाने हे, तो छत्तीसगढ़ महतारी अउ बूढ़ा दे के आशीर्वाद से आने वाला समय में, आने वाला चुनाव में जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला यही छत्तीसगढ़ महतारी के बेटी बेटा मन पहला नंबर में लाने के काम। जीत अउ हार लगे रहिथे, अउ अगर सोचत होही कि एकर मन के मनोबल टूट गे, अगर मनोबल टूटे रहितिस त अतका ताकत के साथ, अतका साहस के साथ, अतका उमंग के साथ, अतेक बड़ जबर हरेली रैली ला अंजाम नहीं दे सकतिस, सब घर बैठ करके रोना रोवत रहते। आज भी छत्तीसगढ़िया मन के दुख पीरा में यदि कोनो खड़ा होत हे, तो एकमात्र संगठन, ओकर नाम छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे। काबर राष्ट्रीय राजनीतिक दल के मनखे मन तीर आवेदन लेके नहीं जाए? अभी ही दुर्ग जिला में खड़े फसल में गैस पाइप लगाए के बहाना में किसान मन के भुइयां चगले के काम करत हे। का इंडिया? गेल इंडिया। मैं ये मंच के माध्यम से, वो चाहे केंद्र सरकार के उपक्रम हो, चाहे राज्य सरकार के सहमति हो, ये मंच के माध्यम से मैं कहना चाहत हूं, गेल इंडिया, छत्तीसगढ़िया मन ला ज्यादा ते तकलीफ मत दे, नहीं तो जेल इंडिया में बदल दिए जाए। वो तो ओकर मन के किस्मत अच्छा है कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन अपन तीन रंगिया लौठी धर के नहीं पहुंचे। यदि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन किसान भाई मन संपर्क करके बताए रहितिस, तो आज ओकर मन के खेत ला कोड़े के हिम्मत वो तो ओकर बाप भी नहीं कर सकतिस। एक अउ नौटंकी चलत हे प्रदेश में, एक पेड़ माँ के नाम, अउ हसदेव जंगल तोर बाप के नाम। ओकर ददा हे। ये देश के प्रधानमंत्री, ये उद्योगपति मन के कमिया सौंजिया हे। सौंज लगे हे प्रधानमंत्री ये देश के। सरलग हमर नंदी पहाड़ ला कोड़त हे। इहाँ कोयला के नाम में, अउ काकर बर कोयला चाहिए? राजस्थान बर कोयला चाहिए। आप सब ला जान के आश्चर्य होही, राजस्थान ला 2000 मेगावाट बिजली चाहिए अउ वो 6000 मेगावाट पैदा करत हे सोलर एनर्जी से, फिर काकर बर कोयला चाहिए? राजस्थान के नाम लेकर के अडानी ला पोठ करे के कोशिश करत हे। ये मंच के माध्यम से बता देना चाहत हूं, चाहे ढेकना होय, चाहे किन्नी होय, कतको पोठ हो जाए, आगी के अंगरा में डार के छत्तीसगढ़िया मन ला भूंजे बर आथे। डॉक्टर साहब किहिन के अवइया 2 तारीख के मैं आह्वान करत हूं ये मंच के माध्यम से छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, पर्यावरण मित्र भाई मन ला, सांस्कृतिक दल के भाई मन ला, राजनीतिक क्षेत्र के भाई मन ला, सामाजिक क्षेत्र के भाई बहिनी मन ला, धार्मिक क्षेत्र के भाई बहिनी मन ला। मंजीरा बजा करके राम पैदा होने वाला नहीं है। जेन जंगल में राम घूमे हे, वो जंगल ला बचा करके राम पैदा किए जा सकते हैं। तो आओ, आओ, ये जंगल ला बचाए बर मैं आह्वान करत हूं। अवइया 2 अगस्त के सबके सब चली हसदेव अउ अडानी के पोठ करे के जौन षड्यंत्र चलत हे केंद्र सरकार अउ प्रदेश सरकार के, ओला माकूल जवाब देना हे। ओकर विरोध करके अब जंगल नइ कटन दन, अब कोयला नइ कोड़न दन, अब खदान नइ बनावन दन। अउ जेन भाई बहिनी मन नइ जा सकत हे, तेन भाई मन से भी मोर आग्रह, मोर निवेदन हे, मोर पैलगी, अपन सोशल मीडिया से जतका ज्यादा से ज्यादा ये 2 तारीख के जेन जन सुनवाई होवत हे, ओकर खुल के विरोध कराव, चाहे इंस्टाग्राम हो, चाहे फेसबुक हो, चाहे व्हाट्सएप हो, अउ पूरा अपन समाज में बगरावव, छत्तीसगढ़िया समाज में बगरावव। वो दिन दूर नहीं हे, ये अडानी ल अपन मुंह के खा के वापस जाए ले पड़ही। सबको बड़े अदालत हो लोकतंत्र में, सबले बड़े अदालत कोई होथे तो ये जनता के अदालत होथे। तो आज मैं ये जनता के अदालत से पूछना चाहत हूं, एक प्रस्ताव लेना चाहत हूं, का वास्तव में हसदेव के जंगल कटना चाहिए का? हसदेव के जंगल ला बचाना चाहिए का? जरा दोनों हाथ दे करके, दोनों हाथ उठा करके सहमति दू। अउ मोर वीडियोग्राफी करइया भाई बहिनी मन से मोर निवेदन हे, जरा जनता के अदालत जौन हे, तेला सार्वजनिक कर दव। का हमन ला हसदेव जंगल बचाना चाहिए? का हसदेव के जंगल बर आंदोलन करना चाहिए? एकर बर लड़बो? लड़बो तो जीतबो। आज जनता के अदालत ये फैसला कर दे हे, सुन ले सरकार, हम तोला बनाए हन, तैं हमला नहीं बनाए। अब ये जनता के अदालत ये पावन मंच से ये निर्णय ले हे कि हसदेव के जंगल ला नहीं काटन दन, हमर जीवन ला नहीं काटन दन, हमर जीवन रेखा ला नहीं काटन दन। हमन किसान हन, किसान हन, पानी चाही, हवा चाही, जीव जंतु चाही, कहां ले आही? उद्योग से बनही? कहां से बनही? सिर्फ आदिवासी मन के लड़ाई हे। हमन कोन? हमन नोहन आदिवासी? हमन नोहन जल जंगल जमीन के रक्षा करइया? सुरता करव, एक ठन आमा के रुख ल कोनो दूसर किसान ह अपने गांव के कतर देथे, खुद के आमा के रुख ल, त ओकर घेंच ल कतरे बर हमन चल देथन। ये तो हमर जीवन दायिनी हसदेव हे, ऑक्सीजन दायिनी हसदेव हे, पानी दायिनी हसदेव हे। ओला काटत हे, ओ कलेचुप मुर्दा कस छत्तीसगढ़िया मन चुप बइठे हन। अइसे तो मोर छत्तीसगढ़ नहीं हे। ये भुइयां, ये छत्तीसगढ़ महतारी के कोख में शहीद वीर नारायण सिंह गुंडाधुर, राजा गुरु बालक दास, डॉक्टर खूबचंद बघेल, राजमोहिनी देवी, बिलासा दाई अउ राजिम दाई पैदा करे हे, तेन का वो मुक्का छत्तीसगढ़ हे? का कोंदा छत्तीसगढ़ हन हमन? का हमन अपन पुरखा के रद्दा में रेंगना चाहिए? हव में दम नहीं हे, नहीं हे। पुरखा मन के रद्दा में रेंगना चाहिए। भारत माता के आजादी बर शहीद वीर नारायण सिंह जयस्तंभ चौक में फांसी में झूल गे। हसदेव ल बचाए बर का ये आतताई मन ल फांसी में झुलाना चाहिए? मोर गुंडाधुर मन तैयार हो? मोर वीर नारायण सिंह मन तैयार हो? मोर राजा गुरु बालक दास मन तैयार हो? इतने बाजू इतने सर। सुन ले उद्योगपति अउ सुन ले सरकार, अतकेच कन, जादा के जरूरत नहीं। इतने बाजू इतने सर, गिन ले दुश्मन ध्यान से, हारेगा तू हर बाजी, अगर खेले हम जी जान से। विधानसभा के चुनाव नहाक गे, अब नगर निगम के चुनाव आ गे। मूड में हे। ये सदन में कतका झन भाई बहिनी, छत्तीसगढ़िया भाई बहिनी, जेकर मन के अंतस में मैं पार्षद बन जतेंव, मैं अध्यक्ष बन जतेंव, मैं महापौर बन जतेंव, जरा हाथ खड़ा करो तो। अच्छा, पाछू डाहर घलो, पीसीलाल यादव जी। ठीक। भले बनन चाहे मत बनन, कम से कम शौक तो पाल लो यार। शौको पाले में गरीबी है यार। अब दिल्ली दरबार में टिकट बर दौड़े के जरूरत नहीं है। अब ककरो गणेश परिक्रमा करे के जरूरत नहीं है। जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष होय के नाते मैं ऐलान करत हूँ, छत्तीसगढ़ महतारी के अचरा में टिकट बंधाय हे, जेन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला चाहिए, छोड़ लो, ले लो और चुनाव लड़के जीत लो। जैसे दम से विधानसभा चुनाव लड़े, वैसने बेदम से जोरदार तरीका से नगरीय निकाय चुनाव लड़ना है और यहाँ कब्जा छत्तीसगढ़िया वादी मन के करना है, तब जाकर के हमर लोग लइका मन के भविष्य सुरक्षित होही। BSP Bhilai plant, Bhilai steel plant कहाँ खुले? छत्तीसगढ़ में स्थानीय भर्ती नदारद हे। जेन दिन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ये हुकुम कर दू, ये आदेश दे दू, आशीर्वाद दे दू, जेन दिन हमर सरकार मिली बहिनी को 10 सीट में आगे, तो जेकर भी सरकार बनी ओकर छाती छोल छोल के स्थानीय भर्ती कराए के काम करे जाए। जतका रोजगार के अवसर है, पहली मोर छत्तीसगढ़िया बेरोजगार भाई बहिनी मन ला दिए जाही, हमर ले बात जाही तब सोचे जाही कोनो। के मनखे जागे नहीं है, सूते है। अरे कोन किथे माटी के मनखे जागे नहीं है, सूते है। जब जब जुल्मी मूड़ उठा है, तब तब बारूद फूटे है। कोन किथे माटी के मनखे जागे नहीं है, सूते है। जब जब जुल्मी मूड़ उठा है, तब तब बारूद फूटे है। और एक न एक दिन, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे। नरी कटाही बैरी मन के, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही रे। दोनों हाथ उठा करके मोर साथ जोरदार नारा लगाना। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद।